तन्नी पिवचे येती आजी तुमकिष्ट म्हणून गोडप्प केला हावे मका तन्नीक खाणं कसने नका हाव आणि वैरी घरात कसने खाऊचे पिवचे करचे नज म्हण लेकला हाव हॉटलांतूच पिऊन घेता कसले तुम्ही अशी कोपताती हा सारे म्हणू काल रात्री तुको निमगीतस दालरी तुमको मिगेल वैरी करुणे येता नामे कसं की गोतनाशी विषय समकळनशी तुमगेल वैर कोपले हामा तका इतलं हट सातसूच कसले का हांव तुमगेल पशी सानी नवे एक पण मक माफी करती अनेक पण अशी चुकी दायनशी पळून घेत हामा इतलं का हांव काही पट्टी सांगिल वे तुळसी कनी तुळसीदासल मध्ये लढाई दलल होई नवे मायन वरे पडेला मायन तंगले प्रॉब्लेम सम केला आणि कसला कशी कोपता ती हा आत कितली चंद कन वयारन तुलयता हांव कसं नाही तुगल हात असेल ಗೊಂಬೆ म्हण लेकलावे मो केलतेदना मो करून घेवच्याक सविल तेदना सवून घेवच्याक आणि हंगल मध्ये कसन सूर दल्ला बा थँकी 2 दिवस दल्लेल की म्हणू आराम रासुनु आणि हंच मध्ये लढाई पळमुरे देवा इथे सारी कसन की गोतनाशी चुकी केले सारी मम्मून बायला कसन दाकी कोण घेऊन ती हंगेल मध्ये थांवंतू वचना मकंतू खर लागून गेला अಯ್ಯೋ गच्चू इतस हाण हंगे लढे ऐकला राणी कसं रामायण डवचस्की ಹೊಳೆ ಮತ್ತೆ ಹಾದವನ್ ಕಸಲೆಗ್ ಬಸ್ಲಿಯಾ ಕಸಂದಲ್ಲೇ ಪದ್ನ ಪಜ್ಜನ್ ಕಸಂದವ ಜೋರ್ ಕೇಳಲಿಕ್ಕಿ ನಾ ಮಾರಯ್ಯ ಕಸಂಕಿ ಮತ್ತೆ ಖರ್ಜುಕ್ ಮತ್ತೆ ಖರ್ಜು ಕತ್ತಸಿಲ್ರೆ ತಶಿದವನು ಮತ್ತೆ ಹಾದವರ್ಲೆಲೆ ತುಗೇಲ್ ಪದ್ನ ಪಜ್ಜಕ ಮಕ್ಕ ಸೌಚಿ ತಿತ್ಲೆ ಧೈರ್ಯ ಸಿಕ್ಕಿ ತಾ ಹೊಯ್ ಮಣಿಯಾ ಪದ್ನ ಪಜ್ಜಂತಕು ಭೀನಿ ದಲ್ದಲರಿ ಇತ್ಲ ದೀಸು ತುಗಲೊಟ್ಟಷ್ಟ ಸಾಧ್ಯ ಸಿಲ್ವೆ ಮಂಕಡ ಮಿಗೆ ಲಗ್ಗಿ ತಮಾಷ್ करते तू हाव तुका सांदुकून पळयला नवे ಹೊಳೆमा तशी दावनो म्हाका तुगे लगेक नमने सलिगे आम्हाला कशी उलयत की तुगे लगी तशी उलोवचे बेजार जाल्या सॉरी अशी कुशाल केले बिल्लू हांव तो कुशाल केलेल रे आणि कसे समाचार रे केदना यान तिलो आज आमगेल घरा आयला तू निमगूच पळयला री हांव तुमगेल घरा येवन चूक केली की म्हणून असं वापस वता वापस होतवे कशी वत पळवया 4 गंटे रिपेक्ट सोडवे हावा यारे बितेरी इथे त्या दिवस तुम्ही आणि गज्जून तुळशीदासाक तमाश केलेल निमित्त नव्हे तंगल घरांत लढाई दलेले ते सत्य विषय होई नव्हे हा सांगला बा मागे ते पर तीर्मान दलमो आणि की कसले लढाई मुकासूचे प्लीज सोन सोडाती सोडच्या कशी जात तुको ध्यान मने लढाई केली एक गोष्टी 4 दिवसाची मागशी मुखार पळयतसिली आता तुक विषय कळले म्हण कुडले तू सॉरी निमगेल कुडले हा पुरे सोंड सोडकवे ते दायना गो कितले म्हळ्यार हांव दारलो म्हाका मिगेले जाल्यार ग्रेड असता कळवे कसन हे भारी भारी लढाई जातस मो भितेरी लढाई कसने नारे मारया बम्मून बायला कसन की कुशाल करून घेतसती त्या दिवसू तुम्ही गज्जून तुळशीदासाक तमाश केलेल निमित्त नव्हे इतले पुरा लढाई दलेले त्याविषयी मग कळले तुमगे लग्न गेले तुम्ही नाही म्हण सांगितलं ना मग कोप आयले तिथल्याची आता पूर्ती विषय इत्यर्थ दल नव्हे आणि की कसलेक मुखार सोचे प्लीज विषय हंगा सोन सोडाते कसन की मिगेल नाव सांगला वरी जाल्ले कसं म्हण पळयत थोडे मा तू यो नखरे गजो तनी कसं की कोण घेऊन ती हंग बैस तू ये गजो राब रे तुमगेल तोगल मध्ये तू हांव येईल म्हूण बेजार कोण गे नकती मिगेल नाव कसं की प्रस्ताव दल हंगा मिगेल कन्ना पडले तशी जाऊन हांव हंगा इलो कसन विषय तुळशीदासाले आता तुम्ही दोघे लढाई करून घेतसिरींत नव्हे तेदना इल हांव कसन सुरेख होणे मिगेल नाव सांगले मग तू कसं लेक
विषय कसा म्हणून मग कळणी. तसल कसने विषय ना रे गज्जो तू बैस हम तन्ने खडता आज हांवें गोड अप्प केलेले हंक खाणा अप्पे तसिली तितल्यांची बैस तू आणि हन्नी ಒಟ್ಟು तन्ने पिवियत बैस मिगेले खानपुर ಅದಲ್ಲ मग खाण निकसने नक्का दला विषय कसा म्हणून कळणी मो महिनाता तू पण सांग रे. तसल कसने होड विषय नाही रे गज्जो. ते दिसू तुळशीदासन आमका दुड्ड दिल पळे तेदना हांवें तुवें हे तुळशील दुड्डू म्हणून ताका खुशाल केल्ले पळे आमकां गोतसिल नवे ते तगले दुड्डू म्हणून जाल्यार ताका किडोच्या कमी तमाश केल पळे तें ताणें सिरियस घेवन बायलेल वयर कोप्पून तें कशकी आमगेल सुरेखा कोळनो ताका कारण हांव म्हणू हीण हंग गलाट कोरनो यो यो रामा ಅಂತೂ ಇಂತೂ ಮಿಗೆಲ್ ಅಮ್ಮಲೆ ಮಧ್ಯಸ್ಥಿಕೆಂತೂ ಪೂರ ತೀರ್ಮಾನದಲ್ಲೇ ಪಳೆ ತಕ್ಕ ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ ವೇರ್ ಕೋಪ್ರೆ कोण कसंकी म्हणले कोणालकी घरांत लढाई जाल्ले म्हणून हिणे बमनल वेर कोपचे समवे सांग. अय्यो देवा सान तमाश केलेले इतलो व्हड रामायण जाल्लावे म्हाका कसने विशयो गोतना हांव हांगाशे दंड. हे विषय हंगक सोन सोडते आता तुळसीनी तुळशीदासो उलयता करताची गम्मतेर आसत नवे आणि हे विषय होड कोरनो वाड्डोनो आणि रामायण महाभारत प्रदौची नका हंग सोन सोडते मैनाता सुरेखल्वेर कोप्पू नक मारया तीन तिकले तुक निमगितस नवे तुगल प्रीतीच खान केला आजी तुक खुशी करचक ती मस्त प्रयत्न करतस सोन सोडी चूकी कोणाला हत्तन दायना रे पूर तू चूकी कर निवे त्यापुरा घेऊन बसतवे तू केदनाय सुनले पर बायल मनशे कितले म्हळ्यार एकची आम्ही दारली पिलस नवे तुमगे हत्ता मेळ न्हू चटणी जावन वता ती इते हांव गज्जूल एद्रकची तुमगेला सॉरी निमगितस सॉरी इते तुगेल सॉरी नका पूरी नका हांव हंग तन्नी पीना म्हळ्यार तन्नी पीना. मैनाता तुक बॅट हडककी बड्डी हडककी बोट्टन बडोका सांग. आसरे महिनाता कसंकी गोतनाशी हे चूकिदल्ले सोन सोडी आमगेल सुरेखोन्नेन गोड अप्प केला खै नवे तू खल्लरी हांवें एक 4 अप्प खत्तसील रे मिगेल बायलंतू तसल कसने खाण करना मारया हंगा पुणी खवया म्हणून तू खायनशी म्हाका खावचे तुवें सांग. हा आमगेल गायनल वैरी नाकनतील सांगतोय तू फिटिंग दवर काय तुका हळे मा हंग फिटिंग दवर काम कसं नसले री आमगेल अम्मण इले तू पुरा हे काम सूट जायना. हा कोणाक सांगू नक म्हणू तुगेल अम्मालाग मात्र सांगते रे. अयोयो नाक नाक हळे मा ते काम मात्र कोर नाका. तशी दलरी आजी तूही हंग खान खाऊ का महिना तने खान खाऊची करचे ते तशी दलरी तूही खान खाऊ का महिना तने खान खाऊची तशी कोर का तुम्हें महिनाता प्लीज रे खाण खा रे मारया म्हाका जोर भूक लागतस तू तन्नी पिल्लरी हांवें तन्नी पिवियत आपय खावियत प्लीज रे. नाटक बंद कर मारया वचा दोगय ಒಟ್ಟು तन्नी पिविया.